उम्र बुरे के हाल। मैं आप लोगों को बता दूं कि कंडोम से फटला भइल पैदा भइल कंडोम दूसरा पुत्री के एगो नया रिसर्च आ गइल बा। कोई हम तो परेशान हो गई। काहेला परेशान हो गइल बारू हो, ज्यादा रिसर्च रात के कदमे लगा होगा अल्लाह तो होबे न करी। रात भर चोच मिलाऊ खेल खेलबू तो लोग अगल बगल आस पड़ोस के जानिए न जाई। ये बड़ी अच्छी बात है। भौजी भला चाहले रहतू तो ये खेल रात रात भर न खेल तू जानला। बुरे के अरे भाई चोद ई का गावतिया रे, मतलब तोहर हल्ला होए के समझ में प्रचारे हो गईल का। शर्म है भोसड़ी वाला त हल्ला करे वाला ओकर मुंह के तू ही न रहले हा। काहे की रात भर चोच मिलौआ के खेलता भोसड़ी वाला तू ही खेलले बारे। जैसा चश्मा लगाओगे यही चश्मा लगावे के चक्कर में तब पूरा में आजकल के डेट में हाला हो गईल बा। अब सुना चाचा हम तो सही न कहतानी, ऐमे हंसे के कौन बात ई साला का बोलता रे। अंगुली टेढ़ क के डाली त घी निकली। कहना क्या चाहते हो? अकेला सीधा क के डाली त का निकली। भौजी सही कहली, भाला के जुग नहीं के चादर ओढ़ के तब गदर मचावा, तब से घी पूरा से पियो, एनर्जी बनल रही। बात कर का कर सकेला, तोहर तक खुला उघाड़ प्रचार हो गईल बा। बुरे अरे भाई ये बंद कर क्या गावती अरे फिर बंद कर। उम्र बुरे हटा सके जल्दी हटा चुतियाप कर रहा भाई। अगर वीडियो पसंद आया तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए। मैं चलता हूँ, फिर अगला नेक्स्ट वीडियो में मिलता हूँ। बाय, टेक केयर, जय हिंद।